दड़ो ऐं भरपासे बदमनी जो आज़ार ख़बर मूजिब बेलो रोड ते बाडरे मोरी स्टॉप वटि टे नामालूम हथियारबंदनि पारां मोटरसाइकिल सवार साफ़ी ऐं समाजी वर्कर वफ़ा इरशाद मेमण ऐं इंजीनियर राहिल पलीजो खां फुर करे फरार। हथियारबंद सहाफ़ी इरशाद मेमण खां मोटरसाइकिल फुर करण जी कोशिश कई। मज़ाहिमत करण ते सहाफ़ी वफ़ा इरशाद मेमण मोटरसाइकिल तां किरी ज़ख़्मी। हथियारबंदनि मोबाइल फोन ऐं रोक रक़म फुर करे फायरिंग कंदा फरार थी विया। ज़ख़्मी सहाफ़ी वफ़ा इरशाद मेमण के अस्पताल मुंतकिल कयो वियो। बदमनी ख़िलाफ़ शहरनि वापारियुनि ऐं सहाफ़ियुनि पारां सीनियर सहाफ़ी इमदाद मेमण, नज़ीर सुमरो, निज़ाम लाखाई, इक़बाल सुमरो ऐं ॿियनि जी अॻवानी में सुज़ुकी स्टॉप ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई। उन्हनि मुतालबो कयो त सहाफ़ी वफ़ा इरशाद मेमण खां फुर कंदड़ जवाबदारनि खे गिरफ़्तार करे बेचैनी ख़त्म कई वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो दायरो वधायो वेंदो। इलेक्शन 2024 जे सिलसिले में तव्हां बि पंहिंजे तक जे पसंदीदा उम्मीदवार खे कामयाब बणाइण ऐं इलेक्शन मुहिम में सपोर्ट करण लाइ CN न्यूज़ ते इश्तिहार ज़रिए पंहिंजे उम्मीदवार जी चूंड मुहिम में हिस्सो वठी सघो था त पोइ देर छाजी। हाणे असां सां राब्तो करियो ऐं पंहिंजे इश्तिहार CN न्यूज़ नेटवर्क ते बुक करायो। वधीक राब्ते लाइ WhatsApp नंबर 03447223464। तेज़ तरीन न्यूज़ नेटवर्क CN न्यूज़ प्लस।